लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। जेन कुंवारे कुंवारे कल भांवर देहे, लाभ सब सादर लेहे। ये बिहाव के प्रसंग हे दाई हो, ये प्रसंग म चर्चा करबो कि मूल भाव जाने के अर्थ का हे। वर अउ कन्या सुंदर फेरा लेवत हे, जेला देवता मन देखत हे, गंधर्व मन देखत हे, किन्नर मन देखत हे, राक्षस मन भी भेष बदल के देखत हे दाई हो। जेन माता जानकी अउ भगवान राम के बिहाव के भांवर हे तेला। पर सोच के देखन दाई हो, राजा जनक ह त कह दे रहिस हे, जे धनुष ला तोड़ दिही, तेला मोर बेटी के हाथ ला ओला सौंप दूहूं, अइसे कहिके। त धनुष ला तोड़ देथिस अउ लेग जाथिस, भांवर परे का जरूरत रही? राजा जनक ह कहे रहिस हे कि ये धनुष ला तोड़ दिही, ते मोर बेटी के हाथ ला दे दूहूं, अइसे कहिके। त उहां भांवर परे के का जरूरत? लेग नी जाथिस राम। जब राजा जनक ह स्वयं कह दे रहिस। तब माता सीता जब भगवान राम ला पुष्पा वाटिका म देखिस हे, फूल टोरत रहिस, त भगवान राम के पसीना छूटत रहिस। त माता सीता कहि सकत रहिस हे, "चल भगवान राम, तोर फूल टोरत हस त पसीना छूटत हे, त धनुष ल ते काय तोड़बे, तेकर ले हमन निकल चल देथन," अइसे कहिके कहि सकत रहिस माता सीता हे तौन। नइ किहिस। सोच के देखो, काबर नइ किहिस? हैं? हमर हिंदू धर्म में कइसे बिहाव होना चाहिए, तेन ल जाने बर, कइसे ढंग से बिहाव होना चाहिए, जेन आज के पीढ़ी अपन मनपसंद से बिहाव कर लेथे दाई हो, वइसन ढंग से नहीं, कइसन संस्कृति अउ रिवाज से बिहाव होना चाहिए, तेला जाने बर। बड़े-बड़े संत मुनि महात्मा मन कथे, खैर मोर तो बिहाव नइ होय हे, बड़े-बड़े संत मुनि महात्मा मन कथे, उकरे मन जगह ले सुने हों, बिहाव के चार प्रकलन होथे दाई हो। के प्रकलन? चार। पहली प्रकलन पांव पखारना, जेन दूल्हा के पांव ला उकर सास अउ ससुर पखारथे। अउ दूसरा नंबर के प्रकलन कन्यादान, जेमा हीरा असन बेटी ला अपन पिता हे तौन ओ दूल्हा के हाथ म सौंप देथे। अउ तीसरा नंबर के प्रकलन हे भांवर, जेन प्रसंग म हमला चर्चा करना हे। अउ चौथा नंबर के प्रकलन होथे मांग भरना। त पांव पखारना अउ पांव धोना म अंतर हे दाई हो। जब हमन कीचड़ विचड़ ला खुंदा रथन, चिकला माटी हो जा रथन, तब गोड़ ला धोथन, ओला नी कहाय पांव पखरई। पांव पखारना जेन विशेष व्यक्ति हे, जइसे हमर गुरु जी आगे, संत महात्मा आगे, भांचा आगे, या स्वयं भगवान आगे, तब हमन ओकर चरण ला धोक पखारथन। कि ये नहीं, कोई साधु भटरी आगे तहन, "बेटी, 20 रुपया चघा दे, सांझ के होत ले तोला 200 मिलही।" हाँ बाबा, बने कहात कि कोई चरण ला धोक पी, अइसन नहीं। कोई विशेष महान व्यक्ति के ही पांव ला पखारे जाथे दाई। अउ कन्यादान, जेन पिता अपन हीरा असन बेटी ला पांव पखाराई के मतलब अर्थ अउ हे, जेन अपन अभिमान ला, अपन जीवन के अभिमान ला त्याग करके, अपन बुराई ला त्याग करके वो दूल्हा के पांव पखारथे, "बेटा, हम तो तुच्छ हरन, ते राजा हरस, ते राजा हरस।" अइसे कहिके राजा जनक भी पांव पखारिस होही। तब पांव पखारना मतलब अपन अभिमान ला त्यागना। अउ दूसरा नंबर कन्यादान, जेन हीरा असन बेटी ला जेन सजो के रखे हे, वो पिता हे तौन अपन हीरा असन बेटी ला सजो के रखे हे, ओला दूसरा के हाथ में दान करना रहे कि बेटा, हम ये हीरा के सिवा कुछ नहीं दे सकन, ये हीरा के सेती हम कुछ नहीं दे सकन, अउ कुछ नहीं हे हमर जगह, जो कुछ हे इही हरे, जेन हमन हीरा असन राखेन। जइसे सोना ह आग म तपे के बाद अउ कुंदन बन जथे, ओकर चमक अउ बढ़ जथे, वइसने ये हीरा ए, हमर मन बर हीरा ए, वइसन हीरा ला तोला दान करत हन, वइसन हीरा ला तोला सौंपत हन। केहे के भाव अर्थ ये कि ये कन्यादान के प्रतीक ए, प्रेम के प्रतीक ए दाई हो, शांति के प्रतीक ए, शांति के प्रतीक ए ये कन्यादान हते हन। जेन हीरा ला ने जाने कतनो साल ले वो पिता हा संजो के रखिस, संजो के रखिस, अउ बड़े होइस, योग्य होगे, बिहाव के योग्य होगे, त ओला दान कर दिस। वइसने राजा जनक घलो करिस होही, बिहाव के बेरा रिहिस होही त। तब ये हीरा ए, मोती ए, मोंगा ए, एला संजो के रखबे, एकर चमक अउ कम मत होय, अइसे कहिके। अउ तीसरा नंबर हे तौन भांवर। भांवर एकर सेती दाई हो, कन्या अउ वर के भांवर के दुनों कुल ला। चौथा रसम हे हमर दाम्पत्य जीवन के ये रसम हे, जेन तीसरा नंबर के रसम हे, जेन दुनों कुल ला एक करे बर ये भांवर ले जाथे। दुनों कुल के मर्यादा अउ प्राण प्रतिष्ठा ला आगे बढ़ाए बर ये भांवर ले जाथे। अउ चौथा नंबर के मांग भरना, जतना भी वो कन्या के मांग हे, तेला वर ह पूरा करही। हमर दाई मन घलो बड़ा मांग करथे, "गोलू के पापा, ए साल रबी फसल के धान बेचही ना, तहन मोर बर एक ठन नेकलेस ले देबे," अइसे के। वइसन वाला मांग ला नहीं कहत हूँ दाई हो। जइसन ये मांग के लाली हा, जेन ये तोर मांग के लाली हा चकमकात रहे, जगमगात रहे, वइसन ये परिवार के मान मर्यादा प्रतिष्ठा बने रहे, अइसन ढंग ले वो मांग ला पूरा करे जाथे। आवा ओकर पहले एक प्यारा सा भजन फिर कर तपस्या में आतर करबो। बोल राजा रामचंद्र की जय।